सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि मंत्रिमंडल विस्तार जल्दीये करल जायत। दिल्ली के अदालत कहलक कि किसान सभे के ट्रैक्टर रैली पर दिल्ली पुलिस खुद करे फैसला। देश भर में साइबर हमला एकबाएक 3 गुना बढ़ गेलक। भागलपुर में 200 करोड़ घोटाला करे वाला एगो निदेशक के गिरफ्तार करल गेलक। जेईई आउ नीट के 2021 में होवे वाला परीक्षा लेल सिलेबस घटा देवल गेल हे। देश भर में कोरोना मरीज के संख्या 1,05,79,053 तक पहुंच गेलक। अबले 1,52,528 आदमी के कोरोना से मौत होलक है त 1,02,20,298 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,58,883 तक पहुंच गेलक। अबले 1,460 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,53,913 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। कोरोना टीकाकरण के शुरुआत होवे से देश भर में कोरोना के दोसर लहर के खतरा अब कम गेलक है। डीआरडीओ बनौलक बाइक एम्बुलेंस, जेकरा से नक्सल प्रभावित क्षेत्र में बड़ी मदद भेटायत। बिहार में 8वां क्लास से लेके 10वां क्लास तक के पाठ्यक्रम में शामिल करल जाए सड़क सुरक्षा नियम। बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलका है कि वो शुवेंदु अधिकारी के प्रभाव वाला क्षेत्र नंदीग्राम से इबेर चुनाव लड़ता। तांडव फिल्म के निर्माता निर्देशक पर केस दर्ज करके कल गेल है, उस समय के गिरफ्तारी के भी संभावना बन रहा है। तांडव फिल्म में हिंदू देवी देवता पर अशोभनीय टिप्पणी करल गेल है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 9,56,75,684 तक पहुंच गेलक है। अबले 20,43,643 आदमी के कोरोना से मौत होलक है, तब 6,83,38,967 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के आज आखिरी दिन है। वो 4 बच्छर में 11,000 बेर झूठ बोलन है, माने रोजाना 12 बेर झूठ बोलन। पाकिस्तान में सिंध अलग राज्य बनावे के मांग बड़ी तेज हो गई। लोग कैलन प्रदर्शन। प्रदर्शनकारी के हाथ में भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अलावे दोसर देश के नेता के फोटो हल। मॉस्को पहुंचते रूस के विपक्षी नेता एलेक्सी नवलनी के गिरफ्तार करके जेहल भेज देवल गेल। चीन अरुणाचल प्रदेश में बसौला गांव सैटेलाइट से प्राप्त तस्वीर से ई बात के जानकारी भेटाए। वाटरमैन लौंगी भुइया के कोठिलवा गांव में श्याम स्टील कंपनी बनावत घर जगह भूमि पूजन कर लेवल गेल। पावापुरी जल मंदिर के तालाब में आधा दर्जन प्रवासी पक्षी मरल पावल गेलन। अतरी के सीढ़ गांव में एगो बूढ़ आदमी के सांड पटक के जान मार देलक। जानवर जानलेवा है, एकरा से बचे के जरूरत है। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच खेले जाए वाला चौथा टेस्ट के चौथा दिन खेल वर्षा के कारण बाधित हो गलक। भारत के भेटायल 328 रन, भारत बनौलक 4 रन। जापानी प्रधानमंत्री योशिहिदे कहलन है कि ओलंपिक के आयोजन कोरोना वायरस पर जीत के प्रतीक होयत। उन्हें इंग्लैंड श्रीलंका के पहिलका टेस्ट मैच में हरा के सीरीज में 1 जीत के बढ़त प्राप्त कर लेलक। और कुछ मौसम के जानकारी। मौसम विभाग सूचना देलक है कि आज बिहार के गया, पटना, जहानाबाद, नालंदा, औरंगाबाद सहित 26 जिला में कोल्ड डे रहत। वो अलर्ट कैलक है। गया के तापमान 6 डिग्री रिकॉर्ड कैल गेल। पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी हो रहा है, ठंड बढ़े के उम्मीद है। 26 तारीख के बाद कहूँ कहूँ पानी भी बरस सका है। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।